ओ भाई, तिमर हरण मंगल करणे, पूर्ण पुण्य प्रकाश। नाम लेत गणेश का, सब मिटे सकल भय त्रास। हे जी। मैं दादा गुरु जगदीश चंद्र का, हे जी, प्रथम सुमरूं नाम। श्री रतन लाल गुरुदेव को, करूं कोटि कोटि प्रणाम। हे जी। ज्ञान बढ़े गुणवान की संगति, ध्यान बढ़े तपस्वी संग कीने, क्रोध बढ़े नर मूढ़ की संगति, लोभ बढ़े धन में चित्त दीने, मोह बढ़े परिवार की संगति, काम बढ़े नारी संग कीने, बुद्धि विवेक विचार बढ़े भाई, कवि विद्वान सजन से शिक्षा लीने। आदर व सम्मान के योग आए हुए बुजुर्गों, नौजवान साथियों, प्यारे प्यारे बच्चों, और इस राग रागनी संगम चैनल के सभी श्रोताओं, हमारी छोटी सी पार्टी की तरफ से सभी को तहे दिल से प्रणाम स्वीकार हो। आज आपको चाप सिंह सोमवती के किस्से में से पांच सात लगातार बात सुनाएंगे, जो हमारे परम पूज्य दादा गुरु पंडित जगदीश चंद्र ने बनाया है। दिल्ली में दरबार लगा, शाहजहां ने ये फरमाया था, शाहजहां ने ये फरमाया था, शाहजहां ने ये फरमाया था। है नार पतिव्रता, किसके न किसे ने हाथ उठाया था। है नार पतिव्रता, किसके न किसे ने हाथ उठाया था। खामोश सभी। खामोश पठान मुगल हो गए, दरबार सभी चुप रहता है, दरबार सभी चुप रहता है। मेरे घर पतिव्रता नार, बादशाह जाप संग झट कहता है। मेरे घर पतिव्रता नार, बादशाह जाप संग झट कहता है। जल कर कह पठान शेर खां, झूठी और बड़ाई है ये। झूठी और बड़ाई है। ये झूठी और बड़ाई है। इन हिंदू रजपूतां के अंदर ना कोई नेक लुगाई है। हिंदू रजपूतां के अंदर ना कोई नेक लुगाई है। दिल्ली तख्त पे जब शाहजहां बादशाह राज करया करते, तो उनकी फौज में एक चाप सिंह नाम का सरदार चित्तौड़गढ़ में। चित्तौड़गढ़ के रहने वाला, नौकरी करया करता। तो चाप सिंह ने कहा, सजनो, हे बादशाह सलामत, मेरे को एक हफ्ते की छुट्टी मिलनी चाहिए। मेरे घर पे पतिव्रता औरत है, यदि मैं तीजों के त्योहार पर नहीं गया तो मेरी वो घरवाली त्योहार नहीं मनावेगी। तो बादशाह ने कहा कि कल इस बात का फैसला होगा, छुट्टी मंजूर होगी या ना होगी। तो अगले दिन बादशाह ने दरबार लगाया और कहा कि पूरे भरे दरबार में जिसके घर पर पतिव्रता औरत हो, सभी को छुट्टी दी जाएगी। तो चाप सिंह न्यू कहने लग गया, हे महाराज, मेरे घर पर पतिव्रता औरत है और मेरे को छुट्टी मिलनी चाहिए। इस बात को सुन के शेर खान, जो शाहजहां बादशाह का साला भी था और उसका अर्दली भी था, न्यू कहने लगे, हे बादशाह सलामत, जब से मुसलमानी पहरा होया, हमने किसी हिंदू के घर पे पतिव्रता औरत नहीं छोड़ी, ये काफिर झूठ बोलता है। तो चाप सिंह न्यू कहने लग गया, ओ चाप सिंह कहने लगा, सुनो मेरी सरकार, दुनिया में सब किस्म के हैं जती सती नर नार। हे बादशाह सलामत, इस संसार में जती और सती जिस दिन मिथ्या हो जाएंगे, ये संसार गर्क हो जाएगा। और न्यू कहने लगा एक बात के द्वारा, ओ लाज शर्म और धर्म कर्म सब चीज जगत में सारी। और किसे ने के बूझो, मेरे घर पतिव्रता नारी। लाज शर्म और धर्म कर्म सब चीज जगत में सारी। और किसे ने के बूझे, मेरे घर पतिव्रता नारी। ओ, और किसे ने के बूझो, मेरे घर पतिव्रता नारी। जती सती बंद्या के कारण, जती सती बंद्या के कारण जल पे जमी तरे से। नीच अधर्मी न्यू सोचे सब दुनिया बही फिरे से। ना कुछ करता और बड़ाई, ना अभिमान मेरे से। सोमवती मेरी नार घर पे कोन्या नित धरे से। सोमवती मेरी नार घर पे कोन्या नित धरे से। जान चली जा धर्म तजै ना, जान चली जा धर्म तजै ना, सै मन भरोसा भारी। और किसे ने के बूझे, मेरे घर पतिव्रता नारी। लाज शर्म और कर्म धर्म है चीज जगत में सारी। और किसे ने के बूझे, मेरे घर पतिव्रता नारी। ओ, और किसे ने के बूझे, मेरे घर पतिव्रता नारी। ओ ऊंच नीचे और भले बुरे की सारी बात पछाणे। पढ़ी लिखी हुई धर्म शास्त्र की सब मर्यादा जाणे। कामी पुरुष करे जो आशा, नीत बदी पे ठाणे। साम दाम और दंड भेद ते कर दे अकल ठिकाणे। साम दाम और दंड भेद से कर दे अकल ठिकाणे। चोर जार दुश्मन की खातिर, चोर जार दुश्मन की खातिर। वत रखे तर कटारी, और किसे ने के बूझो मेरे घर पतिव्रता नारी। ध्यान शरण और धर्म कर्म हो की जगत में सारी, और किसे ने के बूझो मेरे घर पतिव्रता नारी। और किसे ने के बूझो मेरे घर पतिव्रता नारी। और माणस की के गति पड़े ना, माणस की के गति पड़े ना, पक्षी तक की छाया। मेरी फोटो ने वा देख देख के राखे दिल बहलाया। चंद्रमा सा रूप का हो चाहे सोरण जसी काया। नहीं घर पे नीत धर्म ने सौ सौ बै अजमाया। नहीं घर पे नीत धर्म दिल सौ सौ बै अजमाया। चोर जार दुश्मन की खातिर, आशा तृष्णा विषय वासना, आशा तृष्णा विषय वासना है कोसां दूर बीमारी। और किसे ने के बूझे मेरे घर पतिव्रता नारी। कर्म सब चीज जगत में सारी। और किसे ने के बूझो मेरे घर पतिव्रता नारी। और किसे ने के बूझो मेरे घर पतिव्रता नारी। ओ बदमाशां ने, चौथी बात में न्यू कहण लग गया, हे महाराज, जो जैसा आदमी होता है उसको सारा संसार वैसा ही लगता है। क्या बताया? बदमाशां ने या सारी दुनिया दे बदमाश दिखाई, रजपूतां की आन शान के कौन लगा दे स्याही। लाखों देवी पतिव्रता म्हारे जां घर घर में पाई। जिसी भी रमन मिली राम दे, सबने इसी लुगाई। जिसी भी रमन मिली राम दे, सबने इसी लुगाई। सै जगदीश धर्म की मूर्ति, सै जगदीश धर्म की मूर्ति, मन्नै प्राणां ते भी प्यारी। और किसे ने के बूझे मेरे घर पतिव्रता नारी। लाज शरम धर्म कर्म हो की जगत में सारी। और के बूझे मेरे घर पतिव्रता नारी हो। और के बूझो मेरे घर पतिव्रता नारी। चाप सिंह की बात सुन करके शेर खां पठान जल गया और चाप सिंह से यूं कहने लग्या, सुना तो मैं दूंगा। सुनने की हिम्मत ना करो। ये क्यों झूठ बोलता भाई जी, आपे में हो रहा राजी बाजी। खेल लिए सर धड़ की, क्यों झूठ बोलता भाई जी। आपे में हो रहा राजी बाजी, खेल लिए सर धड़ की, क्यों झूठ बोलता बाजी। दुनिया भर का कट्ठा हो रहा धर्म कर्म तेरे घर में, धर्म कर्म तेरे घर में। हैं, उस पतिव्रता पे मरवा दूं 20 जूते गिण के सिर में, 20 जूते गिण के सिर में। पल भर में धर्म डगा दूं, तेरे दिल का भरम मिटा दूं, ला दूं खास निशानी जड़ की, क्यों झूठ बोलता पाजी। बंद करिए। ये क्यों झूठ बोलता भाई जी, आपे में हो रहा राजी बाजी। खेल लिए सर धड़ की, क्यों झूठ बोलता भाई जी। दुनिया भर का कट्ठा हो रहा धर्म कर्म तेरे घर में, पतिव्रता पे मरवा दूंगा 20 जूते गिण के सिर में, पल भर में धर्म जगा दूं, तेरे दिल का भरम भगा दूं, ल्या दूं खास निशानी जड़ की, क्यों झूठ बोलता पाजी, आपे में हो रहा राजी बाजी। खेल लिए सर धड़ की, क्यों झूठ बोलता पाजी। और फिर क्या कहण लग्या? कुरड़ी की ना। देखिए, कुरड़ी की ना मिटे गंदगी, एक बै फूल बखेरे थे। कुरड़ी की ना मिटे गंदगी, उस पे फूल बखेरे थे। झूठी मोहब्बत लोग दिखावा, प्रेम करेवा तेरे ते मेरे ते, शर्त लगा ले। जी चावे जब अजमा ले, ला ले। तोरे ते शेर खां मड़ की, क्यों झूठ बोलता पाजी, आपे में हो रहा राजी बाजी। खेल लिए सर धड़ की, क्यों झूठ बोलता पाजी। ओ जो हारेगा लिखो बादशाह, सजा उसी को फांसी की। जो हारेगा लिखो बादशाह, सजा उसी को फांसी की। मुझे मक्के की कसम दिलाओ, इसे द्वारका काशी की, फांसी की ना समझो सारी। होया जख्म जिगर में भारी, मारी चोट कलेजे रड़ की, क्यों झूठ बोलता पाजी, आपे में हो रहा राजी बाजी। खेल लिए सर धड़ की, क्यों झूठ बोलता पाजी। जाने से, जाने से जगदीश चंद्र इन बीरां की चतुराई ने। जाने से जगदीश चंद्र इन बीरां की चतुराई ने। जो कह दे तो निकाह पढ़ा लूं जाके तेरी लुगाई ने। स्याही ने फिर कित धोवे, कहाँ जाके ध्यान लकोए रोए। सुबह के सुबह के लेड़की क्यों झूठ बोलता पाजी, आपे मैं हो रहा राजी बाजी। के ले लिए सिर धड़ की, क्यों झूठ बोलता पाजी। न्यू बोल्या, बादशाह सलामत, मैं हार जीत लगाता हूं इसके साथ। इसकी जो ये पतिव्रता बतावे है, इसकी स्त्री को मैं निकाह पढ़ा सकता हूं। इस बात पर दोनों की शर्त लाग गई और 2 महीने की मोहलत लेकर के वो शेर खां पठान वहां से चल पड़्या। सोच्या, दिल में तो पहले ही था उसके कि वहां पार नहीं पड़ेगी, लेकिन कहाँ जाल फैलाने लग्या, कहाँ चलना चाहिए इसके धर्म को तोड़ने के लिए। तो आड़ै हमारे गुरुजी एक मिसाल दिया करते, न्यू कहा करते पंडित जी कि भाई बड़ा मुश्किल काम था, बड़ी टेढ़ी खीर थी। और टेढ़ी खीर क्यूकर, किसान तै बामण का न्योंदा दे दिया कि चौधरी साहब ने। न्यू बोल्या, भाई भोजन में के बनाओगे? न्यू बोल्या, दादा खीर बनावेंगे। अर बोल्या, भाई खीर किसी? बोल्या, धौली धब्ब बगुले किसी। अर बोल्या, बगुला किसा? इब उन्होंने थोड़ा हाथ मोड़ मार के दिखा दिया किसा हो बगुला। इब हाथ सा फेर के देख्या उस आंधे ब्राह्मण ने, बोल्या, भाई, या तो घणी टेढ़ी खीर है, मुंह में के आवे सै? तो भाई, बड़ा टेढ़ा काम था। रजपूतों के घर में जाना कोई आसान काम नहीं था। सोची कोई तरकीब सोचनी चाहिए। कहाँ गया? आगरे शहर में, जहाँ की मशहूर जूती होया करती। मुसलमान जूती। तो वहां जाके आवाज लाई, हरी जूती हो, है कोई जो मेरा काम बना सके? कमरे में। चार आई लिकड़ के ने, न्यू कहण लागी, मियाँ शेर खान, अपना काम तो बताओ, क्या काम है? तो उन दूतियों के सामने वो शेर खान मुसलमान दूती अपना काम बताता है। तेरी दरबारां में रस छिड़के, मेरा छूट गया घर गाम री, थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण काम। तेरी दरबार में रस छिड़के, मेरे छूट गए घर गाम री, थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण काम। एक राज तेरी चाप संग रजपूत उतने, ना इज्जत छोड़ी म्हारी। मुसलमान बदमाश बताए, म्हारी गंदी औरत सारी। मुसलमान बदमाश बताए, म्हारी गंदी औरत सारी। उन्हें अपने घर पतिव्रता नारी, बतलाई बीर तमाम री, थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण। दरबारां में रस छिड़के, मेरा छूट गया घर गाम री, थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण काम। तेरी उसका फिर रजपूत, तेरी उसका फिर की नारी गेल्या, ओए करो कपट बेईमानी। तेरी उस काफिर की नारी ते कोई तुम करो कपट बेईमानी। रंग रूप और घर का नक्शा, कोई बात रहे ना छानी। रंग रूप और घर प्यार का नक्शा, कोई बात रहे ना छाके। और जो ल्या देगी सही निशानी, मैं दूंगा बहुत इनाम री। थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण काम। दरबारां में रस्से चढ़ गे, मेरा टूट लिया घर-बार री, थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण काम। जो दूती होशियार घणी हो, वा तड़कै जाइयो चाली। मोर असरफी भरूं जेब में, ना जाणा हाथां खाली। मोर असरफी भरूं जेब में, ना जाणा हाथां खाली। तुम मेरे आए की रखियो लाली, थारी झुक झुक करूं सलाम री। थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण काम। दरबारां में रस्से चढ़ गे, मेरे छूट गए घर गाम री। थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण काम। दुख बिपता होया करे। तेरी दुख बिपता में होया करे सै, कोए दुख सुख में साथी। तेरी दुख बिपता में होया करे सै, कोए छिद्दाए माणस साथी। उसका फिर के साथ लगाई, मन खुद सर धड़ की बाजी। उसका फिर की साथ लगाई, मन खुद सर धड़ की बाजी। जगदीश चंद्र पे हो ईश्वर राजी, कर मेहर गुरु रतिराम री। थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण काम। दरबारां में रस्से चढ़ गे, मेरे छूट गए घर गाम री। थारे धोरै आया, मेरा करो संपूर्ण काम। तब कमरे में जिस वक्त दूतियों के कमरे में शेर खां पठान गया, सारी दूती एक साथ खड़ी होगी। आओ पठान जी, आओ, वो काम बताओ क्या है? तो उसने अपना काम बताया कि एक हिंदू राजपूत है जिसका नाम चाप सिंह है, उसने हमारी जात नहीं छोड़ी, अपने घर पतिव्रता नारी सारी बताई, लेकिन मुसलमान सब बदमाश बताए, मुसलमानी औरत भी सारी बदमाश बताई। एक बार तुम उसकी कोई खास निशानी ला दो उसकी पत्नी की, मुंह मांग्या इनाम दूंगा। अब चार मुसलमानी दूती थी कमरे में, चारों एक साथ खड़ी होगी। ये बोली, पठान साहब, तेरे काम को मैं कर सकती हूँ। क्या करेगी तू? न्यू बोली, मैं दूती होशियार घणी सूं, खूब याद हथफेरी हो, बेईमानी छलबाजी में ना कोई बराबर मेरी हो। अच्छा, तू अपना काम बता, क्या करेगी? न्यू बोली, चढ़ अंबर में छेक करूं और फेर थेगड़ी ला दूंगी, धरती अंबर धरूं तराजू, सबने तोल दिखा दूंगी, राई का पर्वत करके पर्वत से मोम बना दूंगी, सूखे वृक्ष हरे करके अग्नि में बाग लगा दूंगी, और आधी रात सूरज चमका दूं, दिन में रात अंधेरी हो, बेईमानी छलबाजी में ना कोई बराबर मेरी हो। न्यू बोल्या, दूती, मेरे काम को तू नहीं कर सकती, तेरे से नहीं बन सकता मेरा काम। दूसरी दूती थी, कहने लगी, पठान जी, मैं करूंगी आपके काम को। न्यू बोला, तू के कर सके है? न्यू बोली, 100-200 की जेब कतर ल्यूं, बिल्कुल मालूम पटे नहीं। मूंधा घड़ा भरूं पाणी का, सूधे में जल डटे नहीं। एक प्याली में दूध डाल दूं, दुनिया पी लो घटे नहीं। और जादू मंतर घाल घाल द्यूं, रोग किसे पर कटे नहीं। हथेली बीच जमा द्यूं, सरसम लागे ना कुछ देरी हो, बेईमानी छलबाजी में ना कोई बराबर मेरी। ने बोला, दूती, तेरे से भी मेरा काम नहीं बन सकता। तीसरी दूती खड़ी हुई, कहण लगी, पठान साहब, आपके काम को मैं कर सकती हूँ, तू क्या करेगी? ने बोली, मनमोहनी विद्या जाणू सूं, दुनिया का मन मोह्या जा, खील पतासे पढ़ के दे दूं, दुश्मन तुरत भरोया जा, नजर बंद सुरमे की डिब्बी, जिसते शरीर लकोया जा, मिंढा बकरा हो जा माणस, घर घाटा ते खोया जा, और सात भूतनी देखण का एक नया आईना ले रही हो, बेईमानी छलबाजी में ना कोई बराबर मेरी। ने बोला, दूती, तेरे से भी काम नहीं चलेगा। चौथे नंबर पर बूढ़ी दूती वो खड़ी हुई, ने बोली, शेर खां पठान साहब, ये कल की लौंडियां हैं, इनको क्या पता है काम करने का, तेरे काम को मैं कर सकती हूँ। ने बोला, तू क्या करेगी? माणस की। ने बोली, माणस की माखी करके मैं तुरत चेप दूं कोले में, जो चाहो तो सोमवती ने बैठा मंगा दूं डोले में। कुछ जगदीश बोल तू मंदा, के सै रूप के रोले में, और हो जागा सिद्ध काम, घाल दे 60 असरफी झोले में। उस सांप सिंह की नारी ने जो बना बहुड़िया तेरी हो, छलबाजी में ना कोई बराबर मेरी हो। ने बोला, दूती तू कर सकती है, बस यो ए तो काम था, ना तो किताब पर छेक करवाने थे, ना थेगड़ी लानी थी, ना सात भूतनी देखण का शीशा देना था, यो ए काम था, तू कर सकती है। ने बोले, तो 60 असरफी घाल दे। 60 असरफी दे दी और अता पता लेके सारा वो दूती उड़े तै चाल दी। वो 60 असरफी घाल दी, गिण गिण खूब संभाल दी, छलिया दूती चाल दी, सादे भोले भेस में। ओ 60 असरफी घाल दी, गिण गिण खूब संभाल दी, छलिया दूती चाल दी, सादे भोले भेस में। ध्यान धर्या चित्तौड़ नगर का, पता बूझ लिया कुणबे घर का। ध्यान धर्या चित्तौड़ नगर का, पता बूझ लिया कुणबे घर का। पता बूझ लिया कुणबे घर का, डर का ना कुछ काम था, जो कुछ जिसका नाम था, ले लिया भेद तमाम था, असनाई किस देश में। ओ 60 असरफी घाल दी, गिण गिण खूब संभाल दी, छलिया दूती चाल दी, सादे भोले भेस में। पड़े लगाना सट्टा जुआ, बनगी चाप सिंह की बुआ। पड़े लगाना सट्टा जुआ, बनगी चाप सिंह की बुआ। बनगी वो चाप सिंह की बुआ। कुआ जोड़ पछाण के, हाल नगर का जाण के, महलां धोरै आण के, होगी शाही ड्रेस में। ओ 60 असरफी घाल दी, गिण गिण खूब संभाल दी, छलिया दूती चाल दी, सादे भोले भेस में। फल मेवा की भर ली थैली, पता बताइयो कोई सहेली। फल मेवा की भर ली थैली, पता बताइयो कोई सहेली। पता ए बताइयो कोई सहेली। ले ली एक सखी टहल में, वहां तक चल मेरी गैल में, सोमवती के महल में होना चाहूं पेश मैं। ओ, 60 असरफी घाल दी, गिण गिण खूब संभाल दी, छलिया दूती चाल दी, सादे भोले भेष में। कर जगदीश चंद्र होशियारी, जा आवाज दूर ते मारी। कर जगदीश चंद्र होशियारी, जा आवाज दूर ते मारी। जा आवाज दूर ते मारी। प्यारी ने ना तोल था, ढक्या ढकाया ढोल था। सुण्या नहीं जब बोल था, होगी जान कलेश में। ओ, 60 असरफी घाल दी, गिण गिण खूब संभाल दी, छलिया दूती चाल दी, सादे भोले भेष में। अब वो बूढ़ी दूती सारा अता पता लेकर के चित्तौड़ में पहुंच गई। फल मेवा की डाली भर ली।